बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन, मैं हूं आपका होस्ट असगर हारिस और आप देख रहे हैं प्रोग्राम फाइनेंशियल रिव्यूज़ विद शाहिद इकबाल भट्टी। शाहिद साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। सर, आपका बहुत बहुत शुक्रिया। आपका भी शुक्रिया और तुम न्यूज़ का भी शुक्रिया। जी, तुम न्यूज़ के चैनल पे आप देख रहे हैं फाइनेंशियल रिव्यू प्रोग्राम, और आज हम अपना प्रोग्राम थोड़ा हट के करने जा रहे हैं। इसमें यह है कि जैसे हम पहले बता चुके थे कि हमने बात की यूथ एम्पावरमेंट की, हमने बात की हेल्थ कार्ड की। अब यूथ एम्पावरमेंट और हेल्थ कार्ड की जब हम शायद साहब बात करते हैं तो मैं देख रहा हूँ व्हाट आई हैव ऑब्जर्व ड्यूरिंग द लास्ट 2 वीक्स, यूथ आपके पीछे है। करिया करिया, गली गली, गांव गांव, नगर नगर, शहर शहर, सर लोग आपके पीछे हैं। आपके बैनर्स लगे हुए मैंने देखे हैं, आपकी नेक नामी के चर्चे हो रहे हैं और शायद यूथ आपको एक मसीहा के तौर पे ले रही है। तो सर इसके बारे में आपका क्या ख्याल है कि वाई दे आर बिहाइंड यू सर? बहुत शुक्रिया हारिस, हमेशा की तरह। और ये कुछ ज़्यादा आपने कह दिया, यूथ ज़रूर पीछे है और हो सकता है कि आइकॉनिक सिचुएशन में वो मुझे लेती हो। आप एक आइकॉनिक सिंबल बन चुके हैं। बहुत शुक्रिया, अल्लाह की देन है। और उसमें अल्लाह की देन में जो मैं ये फील करता हूँ कि इस प्लेटफॉर्म में, और फिर मैं कहूँगा जावेद, सरदार जावेद, तुम न्यूज़, आप और मैं, ये अल्लाह ताला ने जो कॉम्बिनेशन बनाया सर्विस टू द ह्यूमैनिटी पे। देखिए, हमारे मुल्क में इस वक्त सबसे बड़ी प्रॉब्लम ये है कि हम डायरेक्शन लेस हैं, अनगाइडेड मिसाइल हैं। उसमें यूथ की जंग जो है वो 65% के करीब है, जो सबसे बड़ी और दुनिया में की बड़ी तरीन ये पॉपुलेशंस में से ये एक चीज़ है। अच्छा, वो बच्चे करियरलेस भी हैं, एमलेस भी होते जा रहे हैं, मिशनलेस भी होते जा रहे हैं। थोड़ा पढ़ लिख के, ज़्यादा पढ़ लिख के काम नहीं करना चाहते, जॉब लेना चाहते हैं। और इस गवर्नमेंट से गलती ये हुई कि इस गवर्नमेंट ने आज से 4-5 साल पीछे जब कंटेनर पे बैठे और मेरे फाइनेंशियल रिव्यू पॉइंट ऑफ व्यू से इन्होंने कुछ होप्स दी सर। मैं चेंज की बात नहीं करता हूँ कि खान साहब कुछ चेंज लाना चाह रहे थे। तब्दीली का नारा हर बंदा लगा लेता है और वो हर डिकेड के बाद तब्दीली का नारा होता है। खान साहब ने होप्स दी और खान साहब जैसे बंदे से यूथ की होप्स, क्योंकि खान साहब एक फेम आदमी थे, पॉपुलर थे, मैं तो 1% भी नहीं उनका, ठीक है, लेकिन आपकी मेरी, हम यूथ की होप बने कि वो आएंगे, हमें एम्पावर करेंगे, हमें एम्प्लॉयमेंट देंगे, हमें रोज़गार देंगे और इस मुल्क को राइट डायरेक्शन में लेके जाएंगे, जो कायदे आज़म के फरमान में शामिल था, जो करारदाद पाकिस्तान में शामिल था और जिसके लिए सभी प्राइम मिनिस्टर्स या हमारे इदारों के हेड्स बने, कोशिश सभी ने की। एंड रिजल्ट ये निकला, ब्लेम गेम हुई कि ये करप्ट है, ये गद्दार है, वो करप्ट है। नेट रिजल्ट एंड पे हम प्रॉब्लम में घुस गए और आज कमाने वाला एक है, खाने वाले 10 हैं। और वो जो 10 में से 4 पढ़ लिख गए, जिसको मैं कहता हूँ कि मैट्रिक से लेके मास्टर्स उन्होंने कर लिया, अब अपॉर्चुनिटीज़ नहीं है। तो जब मैं यहाँ पे बैठ के फाइनेंशियल रिव्यूज़ पे मैंने अपॉर्चुनिटी और यूथ एम्पावरमेंट की बात की, तो डेफिनेटली वो जो आप कह रहे हैं कि करिया करिया, गली गली, लाहौर में रहते हुए आप टाउनशिप में चले जाएं, मेरे बैनर लोग खुद लगा देते हैं, हार पहनाते हैं। फिर मैं उनसे कहता हूँ यार मैं कोई पॉलिटिकल आदमी नहीं हूँ, मैं फाइनेंशियल होप्स हो गई। और यूथ की होप्स हुई, एक मिडिल क्लास के लोगों की मुझसे होप्स हुई, वो मैं बाद में आपसे शेयर करता हूँ। तो मैं आपसे एग्री करता हूँ कि वो लाहौर शहर नहीं, इवन अभी मेरा कराची विजिट होने वाला है, तो मुझे वहाँ की यूथ कह रही कि हम आपका इस्तकबाल करेंगे एलीट इनिशिएटिव प्रोग्राम से। और तुम न्यूज़ ने एक ऐसा लोगों को प्रमोट कर दिया, मेंटली बता दिया इस चैनल ने, मेरे लीड इनिशिएटिव प्रोग्राम में एज ए होस्ट आपका बहुत बड़ा रोल है उसमें, कि वो लोग बच्चे मुझसे मिलना चाहते हैं करियर काउंसलिंग के लिए, अपने करियर को सेट करने के लिए। और ये एक अच्छी चीज़ है। मैं समझता हूँ ये बहुत बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी है, ये अल्लाह की तरफ से मुझ पे आई है और इंशाअल्लाह मेरा अज़्म पुख्ता है। आज से 25 साल पहले मैं भी यही सोच रखता था जो आज के बच्चे रखते हैं। आज अल्लाह ने मुझे ये मुकाम दिया कि एलीट इनिशिएटिव प्रोग्राम इस वक्त करंटली
پاکستان کا سب سے بڑا پروگرام اور سب سے زیادہ پاپولر پروگرام اور سب سے زیادہ امید دینے والا پروگرام بنا ہے اور یہ اعزاز حاصل ہوا تم نیوز کو, شاہد بھٹی ایلیٹ انیشیٹو کو اور حارث کو. ٹھیک ہے, تو یہ امیدیں انشاءاللہ وہ آپ ایک شعر بولتے ہیں نا, امیدیں بہار رکھ. جی اس میں ایک اور بات بھی یاد آتی ہے, ارادے جن کے پختہ ہوں نظر جن کی خدا پر ہو, ارادے جن کے پختہ ہوں نظر جن کی خدا پر ہو, تلاطم خیز موجوں سے وہ گھبرایا نہیں کرتے. تو یہ گھبراہٹ کی بات بالکل نہیں ہے, یہاں امید کی بات ہے, ہوپ کی بات ہے. اور وہ امید اور وہ ہوپ جی جو وربل نہیں ہے, جی جو پریکٹیکل ہوگی. صحیح سر, یہاں جب ہم پریکٹیکل کی بات کرتے ہیں تو ایک کانسیپٹ ملا مجھے لوگوں کے سوالات سے, وہ شاید یہ سمجھ رہے ہیں ایک پاپولیرٹی ہوئی آپ کے پروگرام کی, اس کے بعد لوگوں نے کہا شاید آپ بینکس میں, فائنینشیل انسٹیٹیوشنز میں یا انشورنس کمپنیز میں یوتھ کو امپاور کر کے اس قابل بنائیں گے کہ وہاں پہ وہ اپنا جاب کر سکیں. لیکن اس کے ساتھ بہت سی ایک ایلیٹ, ایک یوتھ ہمارے پاس موجود ہے. وہ یوتھ یہ کہتی ہے کہ if we don't want to join فائنینشیل انسٹیٹیوشنز تو ہمارے لیے آپ کے پاس کیا حل ہے؟ ہاں, یہ بہت کریٹیکل, ٹیپیکل اور بہت فیمس, کیونکہ اس کے بارے میں ہر وقت بچے تھوڑا سا کنفیوژن کا شکار ہیں کہ جو یوتھ ہے, جیسے کوئی ڈاکٹر الگ بننا چاہتا ہے, وکیل الگ بننا چاہتا ہے, یہ میں پہلے پروگرام کر چکا ہوں, لیکن پھر آج میں کلیئر کر دیتا ہوں اس پروگرام کے تھرو. دیکھیں, فائنینشیل انسٹیٹیوشنز ہوں, انشورنس کے ادارے ہوں, اس میں مالیاتی اداروں میں بینکس آ جاتے ہیں, انشورنس کمپنیز آ جاتی ہیں, یا فائنینشیل مینجمنٹ کے ادارے آ جاتے ہیں. یہ کھپت تو یہاں پہ جس کی وش ہوگی, چاہے وہ سیلز سے ہو, چاہے وہ مارکیٹنگ سے ہو, چاہے وہ کریئر اورینٹڈ ہو, یا وہ ڈیجیٹل مارکیٹنگ ہو, تو وہ اس سے ریلیٹڈ, تو یہ جو بچے اس ماڈل کو پسند کریں گے, یوتھ وہاں پہ سیٹ ہوگی. یہ ہونا چاہیے, یہ میں ہیلپ آؤٹ کر سکتا ہوں, میرے اتنے سورسز, میرے اتنے لنکس, اور الحمدللہ ایسے اداروں میں وہ سمجھتے ہیں کہ بھٹی صاحب جو کریئر کاؤنسلر کے طور پہ بچوں کو بریف کرتے ہیں, تو ان اداروں کے لیے بھی وہ ریونیو جنریشن کا سورس بنتے ہیں, اور بچوں کو انکم کا بھی وہ ذریعہ بن جاتا ہے, اور اس میں کوئی کریئر بنانا چاہے بنا. آپ کے ٹاپک پہ آتا ہوں کہ اس سے ہٹ کے, تو ڈیفینیٹلی آج کل ایک اور بھی بہت بڑا ٹرینڈ ہے. پہلے آپ اور میں, آپ بینکر رہے, میں بھی پاکستان کے بہت بڑے ادارے کے ساتھ میرا تعلق ہے, فائنینشیل سروسز کے ادارے کا, جو کہ پاکستان کا سب سے بڑا ادارہ ہے. اب بچوں میں اور بھی اویئرنیس آ رہی ہے, ضروری نہیں کہ وہ اس پلیٹ فارم کو ہی یوز کریں. اب اس میں ڈیجیٹل مارکیٹنگ ہے, سوشل میڈیا ہے, سوشل میڈیا کے اندر 10 سے 12 سیگمنٹس ہیں. تو جیسے تم نیوز ہے, یہ ادارہ ہے, ٹی وی چینلز ہیں. تو میرے پاس لوگ کنسلٹنسی کرتے ہیں, تو اس میں پہلے لوگ فائنینشیل سروسز میں انشورنس کمپنی, مالیاتی ادارے, فنڈ مینجمنٹ, ایسٹ مینجمنٹ کے اداروں کے بارے میں پوچھتے تھے اپنا کریئر کاؤنسلنگ کے لیے. اب بچوں نے پراپرٹی سے بھی ہٹے, پراپرٹی بھی از دا پارٹ آف فائنینشیل سروسز. اب بچے زیادہ میڈیا میں, 3D میں, آن لائن میں, یہ ساری چیزیں, اور اس کا بھی پورا کمپریہنسو پروگرام میرے پاس موجود ہے ایلیٹ انیشیٹو میں. ایکسیلنٹ نیوز, ایکسیلنٹ نیوز. یہ آج کی ایک ٹپ آف دا ڈے بھی بن گئی, اور آج کے پروگرام کی یہ بریکنگ نیوز بھی بن گئی. میں اس چینل کے تھرو, اس پروگرام کے تھرو, آپ کی ہوسٹنگ میں, بینگ اے فاؤنڈر, چیئرمین آف ایلیٹ انیشیٹو پروگرام, یہ آفر کرتا ہوں, یہ آپ کو گائیڈ لائن دیتا ہوں کہ جو بچہ بچی گریجویشن کر لے یا کر رہا ہو, اور وہ سوشل میڈیا کے تھرو اپنا کریئر سیٹ کرنا چاہے چینلز پہ, اور وہ سروس ٹو دا ہیومینٹی ہمارے سلوگن پہ, اگر اس میں پوٹینشیل ہے, وہ انوویٹیو ہے, وہ اگریسو ہے, اور وہ عوام کی خدمت بھی کرنا چاہے, تو ہمارے پاس یہ سارا پلیٹ فارم حاضر ہیں. وہ ان باکس کرے, میں ان کو بھی وہاں پہ اکاموڈیٹ کروں گا. دیکھیں, روزگار آنا چاہیے اور پروٹیکشن آنی چاہیے, چاہے وہ انکم کی ہو, چاہے وہ کریئر کی ہو, چاہے وہ گروتھ کی ہو, کوئی بھی ہو. تو I can do all the things. I have all the comprehensive training, productive, consolidated, ساری فیزیبلٹی, سارا پروگرام ایلیٹ انیشیٹو میں موجود ہے, اور ہم کر رہے ہیں. اور انشاءاللہ تعالیٰ کریا کوچا میری تصویروں کی بجائے اگر آپ لوگوں کی تصویریں لگیں گی تو میں زیادہ خوش ہوں گا, کیونکہ اپنی تصویر لگانے سے بندہ بڑا نہیں بنتا,
दूसरों की तस्वीर लगाने से बंदा बड़ा बनता है कि ये मेरा बच्चा है, ये मेरी वजह से इसका करियर बन गया, ये मिडिल क्लास के लोग हैं, इनका पैसा मैंने महफूज कर दिया। जब वो मुझे याद करेंगे, यही सर्विस टू द ह्यूमैनिटी है जिस पे मैं खुश हूँ। जी भट्टी साहब, और ये बात सच साबित हो रही है, डे बाय डे इसमें इजाफा हो रहा है। और मुझे वो शेर याद आता है, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, लोग आते गए और काफिला बनता गया, कारवां बनता गया, और ये कारवां बढ़ता जा रहा है और बढ़ता जा रहा है। जैसे भट्टी साहब ने बताया कि अगले वीक में ये कराची तशरीफ लेके जा रहे हैं, और वहाँ की जो यूथ जिनको मोबिलाइज किया गया, दे आर सो एनर्जेटिक एंड पैशनेट टू वेलकम भट्टी साहब ओवर देयर इन कराची सिटी। तो आप भी अगर कराची में रहते हैं और भट्टी साहब से मुलाकात का शर्फ हासिल करना चाहते हैं और इनकी खिदमात को आप देखना चाहते हैं और इनसे कुछ टिप्स लेना चाहते हैं, तो आप ज़रूर भट्टी साहब से एक गिवन नंबर पर रब्ता कायम कर सकते हैं। और अगर भट्टी साहब, सर एक रिक्वेस्ट है कि आप ज़रूर कुछ ऐसा टाइम अपने टाइम से निकालिएगा जिसमें कुछ नए आने वाले लोग, उनसे आपकी मुलाकात अगर हो जाए तो। बहुत शुक्रिया। 12 तारीख को मैं अपने ऑफिशियल ट्रिप पे वहाँ मौजूद हूँ कराची में, DHA में। जी जी, ठीक है, अपने हेड ऑफिस में मैं मौजूद हूँगा। राइट। तो मैं 2 और 4 बजे के दरमियान मीटिंग्स होंगी, Very nice. 4 और 6 बजे के दरमियान मैं अवेलेबल हूँ, फिर रात की मेरी फ्लाइट है। अच्छा, वो रब्ता कर सकते हैं। वेरी नाइस। सर ये बात होगी, आपने ग्रोथ की बात की, आपने प्रोडक्टिविटी की बात की, सर आपने इनकम की बात की। एक बहुत बड़ा सवाल हमें मौसूल हुआ है, वो है मिस सेलिंग का। बहुत से फाइनेंशियल इंस्टीट्यूशन, आई डोंट वांट टू टेक अ नेम ऑफ एनी इंस्टीट्यूशन, उन्होंने कुछ मिस सेलिंग की है, या उनका स्टाफ ऐसा था, वट एवर द रीज़न, देयर माइट बी सम रीजंस। सर ये जो मिस सेलिंग हो रही है, जो सरमाया आवाम अपने बचत के साथ और अपनी एक छोटी इन्वेस्टमेंट के साथ जो महफूज हाथों में देना चाहते थे, या उन्होंने ये समझ के दिया, और आज उनके ऊपर बहुत सारी शिकायत हैं लोगों को कि शायद उनको वो ड्यू पैसा वापस नहीं मिलने जा रहा, या उनका पैसा मिसयूज़ हो रहा है, या वो ड्यू जो प्रॉफिट रेशो थी उससे वो कहीं दूर हैं, उनको बहुत सी शिकायत हैं। सर ये क्या हुआ, ये कैसे होता है? ये बड़ा क्रिटिकल और आजकल बहुत हॉट सब्जेक्ट बनता जा रहा है, लेकिन मेरे लिए सरप्राइज़ है कि ये भी कुछ मुझे भी इनडायरेक्ट और चंद डायरेक्ट चीज़ें जिसको हम कंप्लाइंस में मैं ले जाता हूँ। राइट। लेकिन आप जो इदारा ज़रा स्पेसिफाई कर सकते हैं, आपका ये सरप्राइज़ क्वेश्चन आपने गूगली फेंकी मेरी तरफ, ठीक है, इसको आप ले आए इसमें। तो हारिस साहब ये बताइएगा कि ये जो आप कंप्लाइंस और कंप्लेंट्स या लोगों के पैसों की सिक्योरिटी नहीं है, वो डिससेटिस्फाइड हो गए हैं, मिस सेलिंग, तो ये टेक्निकल लफ्ज़ हैं जो अब हमको समझ नहीं आ सकती। आप खुल के बात करें कि नहीं, इदारों का नाम नहीं लेना चाहते, लेना भी नहीं चाहिए। जी जी, मतलब ये कोई बैंक्स कर रहे हैं, मालियाती इदारों में, इंश्योरेंस कंपनीज कर रही हैं, माइट भी कुछ भी हो सकता है। कुछ मालियाती इदारे ऐसे हैं जैसे इंश्योरेंस कंपनी हो सकती है या बैंक से हो सकते हैं, हम हर एक को ब्लेम नहीं देते। मैं जनरल बात कर रहा हूँ कि कुछ लोगों का ट्रस्ट लेवल हम किस तरह से बिल्ड करेंगे। आपके पास जो क्वेश्चन थ्रो हुए ये इससे रिलेटेड भी हुए मेरे प्रोग्राम फाइनेंशियल रिव्यू के तहत। जी जी, देखिए मैं आपसे एग्री करता हूँ, जो भी पाकिस्तान में इदारा है वो एक SCCP के अंडर रूल में काम करता है, और स्टेट बैंक उसको गवर्निंग बॉडी उसको देख रही होती है। हर इदारा जो यहाँ पे रजिस्टर्ड होता है वो गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान को जवाबदेह होता है। और जैसे मेरे इदारे में है, हम पब्लिक के मनी के कस्टोडियन होते हैं। राइट, ठीक है, लोग हम पे ट्रस्ट करके हमें पैसा देते हैं। सही सही, ठीक है, चाहे वो प्रोटेक्शन पॉइंट ऑफ व्यू से हो, चाहे वो ग्रोथ पॉइंट ऑफ व्यू से हो, सही सही। मेरा इदारा हो या कोई भी इदारा हो, अगर वो लोगों के पैसे को महफूज नहीं करेगा या कर सका या कर पाएगा, तो ये क्वेश्चन मार्क तो हर घर घर की कहानी बन जाएगा। क्योंकि पहले ही पाकिस्तान में इदारों के ऊपर जो गवर्नमेंट के इदारे हैं उन पे आवाम का ट्रस्ट बहुत कम है। राइट। एक आध इदारा है हमारा जो पाकिस्तान को सरवाइव कर रहा है, और जिसको वो कहते हैं कि इसी की वजह से पाकिस्तान पहचाना जाता है और माना जाता है। तो मैं इस पे भी मेरी पूरी वर्किंग है। मैं डेफिनेटली इस पे हर समय एक अलग प्रोग्राम रखेंगे। ये पूरा सब्जेक्ट है कि आखिर कौन से मालियाती इदारे हैं जो अवाम की हार्ड अर्न मनी को मिसयूज कर रहे हैं, या उनके साथ मिसकमिटमेंट्स हुई हैं, या उनकी शिकायत हैं। तो मैं आज इस चैनल के थ्रू अवाम को कहता हूं कि आपकी जो भी इश्यूज हैं, आप जनरलाइज बात ना करें। आपका इंश्योरेंस से रिलेटेड काम हो, आपका बैंक से रिलेटेड काम हो, आपका फाइनेंशियल मैनेजमेंट के किसी
اگر آپ کے پیسوں کے ساتھ کوئی بھی کھلواڑ ہوا ہے فائنینشیل سروسز کے سیکٹر کے کسی ادارے کا، تو ہمارے پاس پورا کا پورا اس کا میکانزم موجود ہے، لیگل ایڈوائزر میرے ساتھ موجود ہیں، ہم ان کو ویٹ کریں گے، ہم ان کو چیلنج کریں گے، ہر بندے کا پیسہ محفوظ بنائیں گے، اور اداروں کو بھی ریکویسٹ کریں گے کہ اگر ایسی شکایات ہمارے اس چینل پہ آ رہی ہیں تو پبلکلی بھی شکایات کتنی ہوگی۔ ویسے یہ گورنمنٹ بھی کوشش کر رہی ہے، اس نے بھی کوئی پرائم منسٹر پورٹل بنا دیا ہے تاکہ لوگوں کے، دیکھیں ادارے کبھی پیسہ کھاتے نہیں ہیں، صحیح، اداروں میں لوگ رہنے والے مس کمٹمنٹس کرتے ہیں، لیکن چونکہ وہ اداروں کے ریپرزنٹیٹیو ہوتے ہیں تو وہ اداروں کو اس کو لک آفٹر کرنا چاہیے۔ یہ بہت کریٹیکل سبجیکٹ ہے۔ آپ یہ کہتے ہیں کہ انڈیویجول رول ہو سکتا ہے، ایز اے ادارہ یہ رول نہیں ہوتا جس میں بڑا پروٹیکشن دی میں جاتی ہے؟ اس میں اپنے کمنٹس کو جی ہڈن رکھتا ہوں۔ جی صحیح، میں چونکہ 24-25 سالوں سے ان کے ساتھ منسلک ہوں، اس پہ بھی کبھی پروگرام کر لیں گے، اور جو ادارے اس قسم کی کرمنل ایکٹیویٹیز میں، کرپشن کی ایکٹیویٹیز میں انوالو ہیں، تو میں چونکہ اب میرے اوپر جو آپ نے پہلے کہا ہے کہ میرے اوپر مڈل کلاس رائٹ، اور میرے اوپر یوتھ کا جو ٹرسٹ ہے وہ اتنا ہائی لیول کا ہے کہ وہ مجھے کسٹوڈین مان رہے ہیں، آئیکونک لے رہے ہیں، تو میں پاکستان اور پاکستان کے عوام کے ساتھ کھڑا ہوں۔ میں نے ان کے پیسے کو محفوظ بنانے کا اوتھ اللہ کے ساتھ کیا ہے، انسانوں کے ساتھ نہیں کیا، اپنی کیپیسٹی میں سیکھ کے۔ تو میں بے نقاب بھی کروں گا اور فالو بھی کروں گا، اور چھوڑوں گا نہیں، خاصا والا نہیں۔ چھوڑنے سے مطلب یہ ہے کہ لوگوں کو ریلیف دوں گا۔ جی بہت اچھی آپ نے بات کی۔ ناظرین، اس کے ساتھ ہم آپ کو یہ بتاتے چلیں کہ آج کا پروگرام ہمارا امپورٹنٹ پروگرام تھا، جس میں ہم نے یوتھ امپاورمنٹ کی بات کی اور یہ بتایا کہ فائنینشیل انسٹیٹیوشنز کے علاوہ بھی اور بہت سے شعبوں میں یوتھ کو امپاور کر کے ان کو روزگار کے مواقع مہیا کیے جائیں گے۔ اس کے ساتھ ساتھ آپ کا سرمایہ جو ڈفرینٹ انسٹیٹیوشنز میں ہے اور آپ کو کوئی کمپلینٹ یا شکایات ہیں تو آپ بھٹی صاحب سے رابطہ قائم کر سکتے ہیں، اور یہ فری آف کاسٹ بیس چینل کے تھرو۔ جی، اور ایک اور انہوں نے ابھی انکشاف کیا ہے کہ یہ ان کی جو سروسز ریلیٹنگ ٹو سچ کمپلینٹس ہوگی وہ فری آف کاسٹ ہوں گی۔ اس کے ساتھ ہی ہم آپ سے اجازت چاہتے ہیں۔ اللہ نگہبان۔